जय जोहार, मैं हूं वैभव बेमेतरिया। हकन के बात म आप मन के स्वागत हे। हकन के बात म आज चर्चा करबो हमन घुसपैठ के। भाई, देश अउ प्रदेश म जेन हे घुसपैठ जारी हे, एला लेके बड़ा हंगामा होवत हे। नेता मन जेन हे कोलबिल कोलबिल मचाए हे, एक दूसर ला जेन हे आरोप अउ प्रत्यारोप म ले जात हे। वैसे चर्चा छत्तीसगढ़ म घलोक होवत हे। मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह घलोक पेलम पेल जेन हे बयान देवत हे, कहत हे कि घुसपैठिया मन के चल नहीं सकय, जेन बाहर ले आए हे ओला जाए ला पड़ही, बिल्कुल जाए ला चाही। लेकिन ओकर पहिली हमन जेन हे बात कर लेथन, होवत का हे छत्तीसगढ़ म असल म। छत्तीसगढ़ म ए बखत जेन हे डेंगू के बड़ा समस्या हे। पूरा जेन प्रदेश जेन हे वो डेंगू के चपेट म आ गे हे। भिलई म तो 12 झन के मौत घलोक हो गे हे। एला लेके घलोक हंगामा मचे हे। फेर ओतका प्रयास नहीं हो पात हे जतका होना चाहिए। स्वास्थ्य मंत्री जेन हे सिर्फ बयान तक सीमित रह गे हे, असल म व्यवस्था सुधर नहीं पात हे अउ एक के बाद एक मौत हो जात हे। ये अलग बात हे कि जेन हे व्यवस्था देखे बर साहेब मन हेलीकॉप्टर ले जेन हे दौरा करके आ जाथे, लेकिन ओखर असर का होथे ये कहूँ दिखत नहीं हे। ये अलग बात हे कि जेन हे उहाँ एक झन ला निपटा घलोक दिए जाथे, मतलब एक अधिकारी के ऊपर गाज गिर जाथे, अधिकारी बदल दिए जाथे, अधिकारी हटा दिए जाथे, लेकिन समस्या जस के तस बने हुए हे। छत्तीसगढ़ के जेन हे अलग-अलग जिला ले खबर आवत हे अउ यहाँ तक के रायपुर म घलोक डेंगू अतका जेन हे फैलत जात हे कि कलेक्टर के अपन कर्मचारी मन, यानी कि कलेक्ट्रेट के कर्मचारी मन घलोक डेंगू के शिकार हो गे हे। मतलब स्वास्थ्य व्यवस्था ला लेके जेन हे छत्तीसगढ़ म समय-समय म सवाल उठत रहिथे अउ ये पता चलत रहिथे कि वाकई म जमीनी स्तर पे हमार कामकाज कतका बढ़िया रहे हे। ये वही छत्तीसगढ़ प्रदेश हे जिहाँ नसबंदी कांड होए हे, जिहाँ खोड़वा कांड होए हे, जिहाँ गर्भाशय कांड होए हे, जिहाँ मलेरिया ले बड़ा संख्या में जेन हे लोगन के मौत होए हे, जिहाँ पीलिया अउ डायरिया ले जेन हे हर साल जेन हे अड़बड़ झन के मौत हो जाथे। अउ फिर अब डेंगू पसर गे हे, पता नहीं ये आंकड़ा जेन हे कहाँ तक पहुंची। जल्दी से जल्दी एमा जेन हे रोकथाम लग जाए, ये हमन जेन हे बस उम्मीदे कर सकत हन, काबर कि सरकार के पास तो जेन हे हमन सिर्फ गुहार लगा सकत हन, असल में व्यवस्था तो सरकार ला करना हे। खैर, बात डेंगू ले निकल के अगर राजनीति के बात करबो तो अभी राहुल गांधी जी आए रहिस हे, नवा कांग्रेस भवन के जेन हे उद्घाटन करिस हे। अब कांग्रेसी मन म बड़ा उत्साह हे। तो कांग्रेस के नवा भवन बन गे, फेर मीडिया के व्यवस्था ह बिगड़ गे। अब ये बिगड़िस काबर हे, तेला सब जानत हे। आजकल जेन हे मीडिया विभाग के एक प्रमुख जेन हे, एला लेके बड़ा चर्चा में हे। चर्चा में का हे भैया, ओला जेन हे मुसीबत झेले ला पड़त हे, काबर कि विवादे होए रहिस हे, वो विवाद ला कैसे निपटाए जाही, एखर अगोरा सब ला हे। वैसे एखर ले आगू जाबे तो राहुल गांधी जेन हे कभू कभू कुछ ज्यादा ही बोल जाथे। अब वैसे सोच समझ के तो बोलना चाहिए, लेकिन का होथे, कभू कभू भावना में बही के, कभू कार्यकर्ता मन के जोश में आके ऐसे कुछ बोल देबे त जेला लेके ट्रोल होना हे, अउ ओखर तो अगोरा करत रहिथे दूसर पार्टी वाले मन। बीजेपी ला मौका मिलिस अउ पेलम पेल मचाए हे। मतलब होइस का हे कि राहुल गांधी कर बैठिस भूल अउ बीजेपी वाले मन के हाँसत हाँसत पेट होगे फूल। यानी कि राहुल गांधी ह सोशल मीडिया म खूब होवत हे ट्रोल, तेखरे सेती कहे गे भैया, सोच समझ के बोल। तो कुछ भी बोले से पहली जेन हे ना, सोच समझ के बोलना चाहिए। खैर, कभू कभू अइसन बात निकल जाथे, यानी कि कभू जेन हे एक कोती ले आलू डाल तो दूसर कोती ले सोना, तो ये कोनो बात नहीं हे। वैसे राहुल गांधी बहुत बड़का बड़का बात घलो बोल के गे हे, यानी कि राफेल घोटाला से लेकर सेलफोन घोटाला तक। वैसे हकन के बात में चर्चा आज एखर नहीं हे, चर्चा तो हे मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के बयान के। मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह समय समय पे कुछ ऐसे बयान देथे जेखर जेन हे तुरते असर देखे ला मिलथे। मतलब अभी जेन हे कुछ दिन पहली डॉक्टर साहब कहिस कि जेन हे अब बात बोली के नहीं गोली के होही, यानी कि या तो समर्पण कर दे या तो फिर तैयार रहे। बस अतकेच बात रहिस हे, ओकर बाद जहां पेलम पेल मचा दिस ओती जवान मन, दे दनादन सीधा घुस के नक्सल मन के जेन हे जगह म जाके एनकाउंटर कर दिस, मुठभेड़, पेलम पेल 15 झन मौत के घाट ल उतार दी गिस। अब इही ला लेके जेन हे बड़ा हंगामा मच गे हे कि जेन मारे गे हे तेन सिरतोन म नक्सली हे कि फिर ग्रामीण हे। एला लेके जेन हे आम आदमी पार्टी के बड़ा आरोप हे, कहिथे कि किसान मन ला मार दे गइस, खेत म काम करत रहिस हे। कांग्रेस के नेता अरविंद नेताम घलोक जेन हे कहिस कि नहीं भाई, नाबालिग मन ला मारे गे हे। अब इही विरोध म सर्व आदिवासी समाज आगे हे। मतलब ये समझ में नहीं आथे कि वाकई में जेन सीएम कहिस हे तेखर असर हे, ओखरे जोश में आके जवान मन ह जोशिया के बिना देखे सूझे सीधा मार दिस। अब वो वाकई में सिरतोन में नक्सली हे कि ग्रामीण हे, एखर अभी जांच होना हे। सरकार ला जेन हे एमा जांच कराना चाहिए। जब आरोप लगत हे, सवाल उठत हे, तो जांच कराना चाहिए। दूसर बात ये हे कि एखर ले कुछ साल पहली डॉक्टर साहब कहे रहिस हे कि जेन हे गाय के कहीं भी जेन हे हत्या के मामला आही, मौत के मामला आही, तो ओला जेन हे सीधा लटका दिए जाही। अब जेन हे जिहां जिहां गौ हत्या होए हे, ओमन सिरतोन में लटके हे कि नहीं लटके हे, तेन ह पता नहीं। लेकिन ये डॉक्टर साहब के बयान के कुछ समय बाद अलग-अलग गौशाला जेन हे बड़ा संख्या में जेन हे गाय मन के मौत के खबर आ गे, चाहे वो दुरुग के होवय, चाहे महासमुंद के होवय, कि धमतरी के होवय, कि बलौदा बाजार के होवय, अलग-अलग जगह ले अइसन जेन हे मौत के खबर आवत रहिस। अब सबले बड़े बात ये रहिस कि कतको जगह तो खबर ये रहिस कि उमन जेन हे उखरे दल हे, दल के कार्यकर्ता अउ नेता हे। तो कहे के मतलब ये हे कि अब डॉक्टर साहब जेन हे अउ बड़का बयान दिए हे, कहे कि अब बाहरी मन के जेन हे नहीं चलय, यानी कि बाहर ले जेन आए हे उमन ला जाए ला पड़ही, बिल्कुल जाना चाहिए, घुसपैठ ही नहीं होना चाहिए देश के भीतर में। भाई घुसपैठ काबर होना चाहिए? वैसे छत्तीसगढ़ में जेन हे यहाँ के स्थानीय युवा मन ला रोजगार कतका मिलत हे, एकर कोनो अता पता नहीं हे, फिर आउटसोर्सिंग जरूर चलत हे, चाहे वो शिक्षा के मामला होवय, चाहे वो चिकित्सा के मामला होवय, चाहे अन्य कोनो विभाग होवय। छत्तीसगढ़ सरकार के भीतर में ही संविदा के नौकरी करैया मन के संख्या कई गुना हवय। और ये कई गुना हवय, एमा देखे जाना चाहिए कि छत्तीसगढ़िया मन कतका हवय। तो मतलब ये हे कि जेन बात डॉक्टर साहब करत हे, ओखर असर दिखना चाहिए। और जहां तक बात जेन हे बांग्लादेशी घुसपैठ मन के हे, तो हमार कना तो ऐसे ऐसे जानकारी हवय, जेकर मुताबिक सरकार ला जेन हे देखना और परखना और पूछना चाहिए कि सरगुजा अंचल में होवत का हे। सरगुजा अंचल के कई ठिक जेन जिला हे, वहां बड़ा संख्या में घुसपैठ होए के जानकारी मिले हे। तो सरकार ले सबले पहली वहां जेन हे जांच परख करवाना चाहिए। वैसे कुछ समय पहली जेन हे कांकेर के भीतर में बड़ा विद्रोह आदिवासी समाज मन के देखे ला मिले रहिस हे, और वहां जेन हे घुसपैठ के खबर आए रहिस हे। यही बात ला लेके तो आदिवासी समाज मन नाराज हे। और सरकार जेन हे इहू ला देखना चाहिए कि छत्तीसगढ़ के भीतर में कहाँ कहाँ ले घुसपैठ होवत हे। कहीं ये तो नहीं हो जाए कि अवैया बेरा में छत्तीसगढ़िया मन जेन हे खुदे जेन हे अल्पसंख्यक हो जाए और बाहरी मन के जेन हे संख्या ज्यादा हो जाए। जब अतका चिंता डॉक्टर साहब करत हे, तो ये चिंता करना चाहिए कि आउटसोर्सिंग जेन हे कोन करात हे और आउटसोर्सिंग से वाकई में का घुसपैठ नहीं होवत हे। ये घुसपैठ ठीक वही तरीके से जैसे स्थानीय मन के हक ल मार देना, छत्तीसगढ़िया मन के जेन हे हक ल मार देना। फिर वैसे बाहर ले कोनो आ जाए, आवय, सब बढ़िया रहय, कोनो के जेन हे नाराजगी कोनो ले थोड़ी हे। फिर जेन हे, जेन अपन आप ला छत्तीसगढ़िया नहीं समझय, उमन ला तो बाहरी माने ला पड़ही। और अगर सरकार इही मन ला बाहरी मानत हे, तो मतलब इमन ला बाहर जाए ला पड़ही। यानी प्रदेश के बाहर का सरकार जेन हे इमन ला भेजे पाही? ये सवाल अभी भी जेन हे सबके मन में हवय। खास तौर पे आदिवासी समाज तो जेन हे इही उद्देश्य से सरकार कोति देखत हे। और सबले बड़का बात ये हे कि आज होवत का हे, स्थानीय मन ला देखो आप जेन हे, आपके जेन हे कुछ समय पहले तक जगदलपुर जेन हे आदिवासी मन के सीट रहिस हे, अब नहीं रह गए हे। अंबिकापुर कुछ समय पहले तक रहिस हे, अब नहीं रह गए हे। कवर्धा के क्षेत्र में बैगा आदिवासी मन के संख्या घटत जात हे। काबर घटत जात हे, एला सोचना चाहिए। कोरबा के भीतर में जेन हे कुड़ुख जनजाति वाले आदिवासी मन हे, उखर मन के संख्या का हे, तेला देखना चाहिए। पहाड़ी कोरवा मन के स्थिति का हे, ये सब देखना चाहिए। सरकार ला सोचना चाहिए कि कहूँ इखरो मन के इलाका में तो घुसपैठ नहीं हो गए, कहूँ इखर अधिकार मन में जो है घुसपैठ तो नहीं हो गए है, कहीं स्थानीय जेन हे निवासी और मूल निवासी मन के जेन हे अधिकार, उखर जेन हे हक म कोनो घुसपैठ तो नहीं हो गए। घुसपैठ सिर्फ सीमा ले नहीं होवय, घुसपैठ जेन हे होथे ओकर हक और अधिकार ल लेके, जल और जंगल ला, जमीन ल लेके। कहूँ एमा जेन घुसपैठ होवत हे, वो सबले बड़े घुसपैठ हे। अगर ओखरे से इमन वंचित हो जाही, तो फिर असल म जेन इहाँ के मूल निवासी हे, उमन जाही कहाँ? ए विषय म अउ चर्चा करबो। साथ ही हमन जेन हे अवैया बेरा म बताबो कि वास्तविक म जेन हे सरकार के कामकाज कहाँ तक और कैसे पहुँचे हे और विपक्ष जेन हे कहाँ तक काकर अधिकार ला दिलाए के कोशिश करत हे। और ये बताबो कि मोबाइल क्रांति के असर वाकई म होत कहाँ हे, ओएलएक्स से लेके दारू भट्टी तक। तो हमन फेर हे आज अतके म विदाई लेवत हन, काबर कि हमन नी करन फोकट के गोठ, न बेमन के बात, करथन हकन के बात। देखत रहो वैभव बेमेतरिया के साथ हकन के बात। जय जोहार।